अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेम से बोलो दुर्गा भवानी की राजा हो चढ़ावे खातिर चुनरी ले आइला मैया के कृपा से नौकरी तू पैला। राजा हो चढ़ावे खातिर चुनरी ले आइला मैया के कृपा से नौकरी तू पैला। चरण में गंगा जल ढार के झगड़ा है, चरण में गंगा जल ढार के जाइला ता अहिला ता दिया रे बद के जात माई के आरती उतार के जा अहिला ता दिया रे बद के जात माई के आरती उतार के जा। आरती उतार के जा, उतार के जा। जी हरिओम जी हरिओम माई से आरती कर दुनु हाथ जोड़ के ले लो आशीर्वाद पिया नरियल तू फोड़ के माई से आरती कर दुनु हाथ जोड़ के ले लो आशीर्वाद पिया नरियल तू फोड़ के। पाट पड़े शादिया माँ बनली दादी अपन जिनक सवार के जा, अपन जिनक सवार के जा अहिला ता दिया रे बद के जात माई के आरती उतार के जा अहिला ता दिया रे बद के जात माई के आरती उतार के जा। जी हरिओम बसंत जी हरिओम कथा में पोखरी अहमद से सैयाली हला दिल्ली में कोठारी मैया के बस खोनला पाँच कथा में पोखरी अहमद से सैयाली हला दिल्ली में कोठारी। आइल बाटे नमी न बा कुछो कमी माथा चौकट में पमार के जा, माथा चौकट में पमार के जा अहिला ता दिया रे बद के जात माई के आरती उतार के जा अहिला ता दिया रे बद के जात माई के आरती उतार के जा। राजा हो चढ़ावे खातिर चुनरी ले आइला मैया के कृपा से नौकरी तू पैला। राजा हो चढ़ावे खातिर चुनरी ले आइला मैया के कृपा से नौकरी तू पैला। चरण में गंगा जल ढार के झगड़ा है, चरण में गंगा जल ढार के जाइला ता अहिला ता दिया रे बद के जात माई के आरती उतार के जा अहिला ता दिया रे बद के जात माई के आरती उतार के जा। डाउनलोड कीजिए आरसीएम म्यूजिक ऑफिशियल ऐप प्ले स्टोर से। आरसीएम म्यूजिक के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड करने के लिए